लो बा छोरे, आज तो पहुंच जाते हैं भ्याणी। अर आते लुगाई न्यू बोली, मन्ने तो कसूती गर्मी लागे बे भ्याणी की, बहुत ही स्पेशल नींबू लेमन प्या के ल्याता हूँ भाई। व्लॉग में आगे चाल के बताऊंगा के के करे, एक बार दिन कैंडल मार ले। तड़कै उठते माता जी का फोन आ जाता है, बोला, बेटा कुहाड़ी चढ़ाणी है, एक मिस्त्री पा गया, तू आ जा, एक बार इसका भा भू कर ले, इसका माल मूल दिवा दे। मखा ठीक है माँ, मैं पहुंचूंगा। तो उठा कर लुगाई ने या खबर देता हूँ, लुगाई न्यू बोली, एक बार घी काढ लूं, उसके बाद बुहारी झाड़ी करूंगी, फिर ब्रेकफास्ट करांगे, उसके बाद चालां। मखा ठीक है, फिर जल्दी कर ले माड़ा काम ने सारे ने। घी काढण खातर तो लुगाई ने रई लगाए राखी थी। मैं बाहर चला जाता हूँ अखबार ठाणे के लिए, बाहर देखता हूँ भाई बारिश आ रही थी, सारा अखबार गीला हो गया। बैठ कर अखबार पढ़ने का प्लान बनाया था भाई, लुगाई ने कई काम बता दिया, बोला माणस पाणी भर दे टोकणी में, उसके बाद प्रेस वाला भाई ने फोन कर दे, प्रेस के कपड़े ले जाएगा। फोन मार देता हूँ बिल्लू बादशाह को, भाई कपड़े देता हूँ, साथ साथ बता भी देता हूँ, मखा भाई घंटा एक में दे दिए भाई कपड़े लत्ते, पहर के हमने भ्याणी लिकड़ना है। लत्ते कपड़े दे के जैसे ही भीतर आता हूँ तो देखता हूँ भाई लुगाई ने अपने काम की स्पीड कसूती बधा राखी हुई। मैं खाली आंडू था न्यून ते न्यून गट्टे भिड़ांदा, लुगाई न्यू बोली, माणस भीतर चला जा, बाथरूम में नहा धो के आ जा। बड़ जाता हूँ बाथरूम में भाई, नहा धोई करता हूँ, जोत बत्ती करता हूँ, राम के नाम लेता हूँ भाई। इतने में अपना साजन पायलट भी पहुंच गया था, न्यू बोला, जी जेसीबी की बैटरी खोलनी, मन्ने 1 रुपया का सिक्का चाहिए। रे मखा ऊत माणस रुपये का सिक्का गेल्या बैटरी खोलदा हमने तू ए देख्या भाई, आज तक कदे सुण्या नहीं। बोला, ना जी बैटरी कोनी खोलनी, उसके ढक्कन ए खोलने, फिर पाणी चेक करूंगा बैटरी का। रुपये का एक सिक्का साजन ने कैच करा देता हूँ। उसके बाद लुगाई पे पूछता हूँ, मखा लुगाई के प्रोग्राम आज ब्रेकफास्ट का, बता दे बे, खुशबू तो कसूती ठा राखी है। अब लुगाई ने बताया, बोला भ्याणी चालणा था, साग सब्जी मन्ने ली कोनी भाई, दाल काल सांझ ने खाई थी, न्यू ज्ञान करूं मैं आज कढ़ी बनाऊंगी, साथ में खुआ दूंगी तेरे चावल। बाकी सवेरे सवेरे चावल खा के मैं घणा राजी तो होता नहीं, पर लुगाई ने सारा काम रेडी कर लिया था। अब नाज नखरे करने ठीक नहीं थे भाई, भ्याणी भी जाणा था, मैं चुपचाप हाँ भर देता हूँ, मखा बना ले। इतने में अपना बिल्लू बादशाह पहुंच जाता भाई, कपड़े प्रेस करके रेडी लिया था, आधे घंटे में लिया छोरा। मखा भाई आज तो तन्ने धूमा ही ठा दिया। बाहर अपना साजन पायलट खसखस करने लग जाता है। मखा लुगाई साजन खातर चाय नहीं बनाई के? बोला मन्ने बेरा ए कोनी, पटाखा दूं मैं कहा गया भाई, साजन के लिए चाय बनाती है, साथ में लड्डू देती है। चाय चुए देने के बाद लुगाई ने ब्रेकफास्ट भी रेडी कर दिया भाई, चावलां के साथ इतने सौदे बना दिए, न्यू ज्ञान सा आ जाता है खाणे में। मखा लुगाई मैं तो खामखा नाश चढ़ा रहा था, तन्ने तो एक नंबर का आइटम बना दिया। ब्रेकफास्ट का एंजॉय लेकर मैं निकलने की तैयारी पकड़ता हूँ दफ्तर के लिए। तभी आ जाता अपना गोली सेठ। मखा चाल बे गोली, आज मेरे तो स्कूटी भी कोनी थी बे, साजन लेके जा रहा था। जाण ते पहला लुगाई ने गौ माता की रोटी पकड़ा दी, बे रास्ते मिल जाते हैं बहुत ही प्यारी गौ माता, भी ब्रेकफास्ट कराता हूँ गौ माता को, फिर चला जाता हूँ दफ्तर पे। दफ्तर पे सिर्फ 5-7 मिनट लगाता हूँ भाई, वापसी पकड़ लेता हूँ। घरां जाकर देखा तो भाई लुगाई तो झोले झंडे पैक करण लाग रही थी, मन्ने भी काम बताए थे, बोला पाछे खाली सिलेंडर धरे गाड़ी में टेक ले। इतने में बाहर गेट बाजण की आवाज आवे भाई, घंटी तो खराब हो रही थी, जाकर देखता हूँ दो बहुत ही प्यारे फॉलोअर आ रहे थे, भाइयों के साथ हाय हेलो करता हूँ, फोटो खिंचवाता हूँ। फिर अपने मोटे मोटे सौदे सारे गाड़ी में टेकने के बाद देखा भाई लुगाई हरी मिर्चा ने पैक करण लाग रही, दूध ने पैक करण लाग रही। मखा लुगाई इनका के करेगी? अब लुगाई ने बताया, बोला भ्याणी जाए पाछे रोटी कोनी खाणी के? मखा रोटी तो खाणी है, फिर भ्याणी पा जाएंगे सारे सौदे, बोला अपने खराब होंगे खामखा। बैठ के गाड़ी में भ्याणी कानी लिकड़े थे, फोन आ जाता अपना चूरू से, बोला जी मशीन की एक तो पुली चाहिए, सर्विस का सामान चाहिए। मखा ठीक टाइम पे फोन कर दिया भाई, मैं तो लिकड़े लिया था। पहुंच जाता हूँ भाई ऑटो मार्केट, भाइयां ने जाकर ऑर्डर लिखवा दियो, मखा भाई न्यू न्यू करके बस में धरवा दियो, साजन पायलट आ जाएगा भाई, पैसे पासे देकर निकल लेता हूँ वापस। लिकड़न लागे तो मेरे ध्यान में आती है भाई, काल जो बहुत ही भयानक आग लगी थी अपने हिसार में, वह साइट देख के आऊंगा भाई। जाकर देखता हूँ पाइप पुइप जल गए थे, ट्रांसफार्मर जल गए थे, आस पड़ोस के पेड़ जल गए थे, बहुत ही ज्यादा नुकसान बण्या। पर आगे चाल कर देखता हूँ भाई पाइप भी इकट्ठे धर राखे, एक के ऊपर एक धरे भाई, काल एग्जाम्पल मिला है, तो इन्हें न्यारे न्यारे करके धर दो दूर दूर। न्यू कह्या करें भाई दूध का जले ओड़ा लासी का भी फूक मार मार के पिया कर, पर म्हारे आले भाई तो फिर उबलते दूध ने मुंह कै लांदे दिखे हैं। पहुंच जाते हैं हांसी, आड़े एक भाई ने हाथ दे लिया, बोला भाई साहब आपके सारे व्लॉग देखा करां। भाई के साथ हाय हेलो करता हूँ, भाई के साथ फोटो खिंचवाता हूँ, उसके बाद फिर निकल देते हैं अपने सफर पे। बुआणी खेड़ा आते भाई लुगाई के ध्यान में आती है, बोला माता जी खातर किमे फ्रूट ले चालां भाई, माता जी ने आम बहुत पसंद है, चीकू बहुत पसंद है, साथ में खरबूजा। बेचारी के जाड़ दांत तो रहे नहीं, बस जो ये फोले फोले फ्रूट हो, ये खाण में ज्ञान सा आ जाता है, सेब बरगे आइटम तो चबण नहीं पाते। भ्याणी के लोए ही लागते लुगाई न्यू बोली, माणस मन्ने तो कसूती तिस लाग रही है, मेरा तो घेटवा सूख गया। मैं समझ जाता हूँ, मखा लुगाई तू नींबू लेमन पीण के चक्कर में तो नहीं हांडदी। पाछली गर्मियां में हमने कई भाई लेमन पिया था, भाई लुगाई के ध्यान में आ जाती है, लो आते कसूता ए स्वाद बनाओ यो भाई। भाई पहुंच जाते हैं भाई के पास स्टेशन धोरै, दो ढाल के लेमन बना कर, एक तो मीठा और एक नमकीन। पूछता हूँ लुगाई से, मखा कौन सा बनवाणा? लुगाई न्यू बोली, मेरा तो मीठा ही बनवा दे, तू किसा लेगा? मखा मैं के डूबूंगा, मेरा भी मीठा ही बनवा ले। दो गिलास मीठा का ऑर्डर कर देते भाई, पेमेंट पूछते हैं भाई तै, मखा रे कै रुपये हो गए? बोला भाई साहब वही रुपये हैं, बधाए कोनी हमने। मखा बता तो दे फिर भी। बोला भाई जी 70 रुपये बन गए। 70 रुपये नगद पूंजी भाई ने पकड़ा के आ जाते हैं गाड़ी में, एसी ने करते हैं स्टार्ट, बैठ के एसी के अंदर न्यू एंजॉय लेते हैं सिप सिप करके जीरा लेमन का। जीरा लेमन खत्म करने के बाद फिर पूछता हूँ लुगाई तै, मखा कोई कसर रह गई हो तो वा भी बता दिए, कदे घरां जाके उलाहना दे। बोला कसर रह रही है माणस, मन्ने टमाटर दिवा के ल्या। उड़ धोरै का भाई पा जा अपनी रेहड़ी मार्केट, जाके वहां से टमाटर ले लेते, उसके बाद निकल लेते हैं भाई, सीधे पहुंच जाते घरां। माता जी बेचारी बाहर बैठी बाट देखण लाग रही थी म्हारी। जाते ही पूछती है, बोला इतनी हाण कड़ै ला दी? मखा माँ तेरी या बहू चटोरी है, न्यू बोली मन्ने जीरा लेमन प्या के ल्या, ओड़ै लाग गया टेम, ना तो तौले आ ल्यां रे। गाड़ी में तै सारा सामान तार के भीतर जाते भाई डैडी जी के दर्शन होते भाई, डैडी जी को याद करते। उसके बाद लुगाई ने कपड़े लत्ते चेंज कर लिए भाई, मेरे तै भी दूसरे कपड़े दे देती है, बोला माणस ये तीळ काढ दे रही है, पहर ले पजामे। साथ साथ लुगाई ने एक दो काम और बता दिया, बोला माणस गर्मी बण गई, सांझ ने एसी चलाणा पड़ेगा, सर्विस करवाणी राखी, न्यू कर तू सर्विस आला ने बुला ले। मार देता हूँ सर्विस आला भाई ने फोन भाई, दो भाई आ जाते अपने झोला झंडी टांग कर भाई, दोनों एसी दिखा देता हूँ। मखा भाई एक एसी की तो सर्विस कर दे, एक ने तार के धर दे, इसने हिसार लेके जावांगे। आड़ै लुगाई ने मैं टोक दिया, बोला माणस एक एसी की सर्विस क्यों कराओ, दोनों एसी की सर्विस करवा ले, त्यार त्यूर करवा के ले चालांगे, फिर ओड़ै खामखा गंद खिंडेगा। और लुगाई की बात मन्ने ठीक लागती है, मखा था भाई बेचारी एक बार तो आड़े साफ सफाई करेगी, फिर हिसार में जाके साफ सफाई करेगी, दोनों काम आड़े करवा ले। ऑर्डर को चेंज कर देता हूँ। मखा भाई दोनों एसियां की सर्विस कर दे रे, एक एसी ने तार के धर दिए। फिर माता जी चली जाती है दूध लेने के लिए, ओड़े तै ले आती है अपने साथ में मिस्त्री भाई ने, जिसने कुआड़ी चढ़ानी थी रसोई में। दीमक ने सारी रसोई का बहुत ही ज्यादा बुरा हाल बना दिया भाई। कुआड़ी तो सारी ठीक बच रही है, जो भीतर की प्लाई बोर्ड थे ना, वह सारे खा लिए। कारपेंटर भाई लग जाता है कुआड़ियां की नापा तोली करने में। इतने में अपने एसी वाले भाइयां ने रुक्का मार दिया, बोला, "भाई साहब, आपका एसी तार दिया, झांक्या के करण आए, या खुली रहेगी न्यू की न्यू।" मखा भाइयों, जो पाछली बार एसी लगवाए थे, हमारे डैडी जी ने लगवाए थे, जो ये कुआड़ी उतरी है भाई, उतरी हुई कुआड़ी जमा सेफ धर राखी होंगी, मेरे ती जगह भी बता रखी है, चढ़ जाता हूँ घोड़ी लेके उस जगह पे। आड़े अपनी झांकी तैयार धरी पाई भाई, सारी झांकी नीचे उतार लेता हूँ। कारपेंटर भाई आ रहा था, मखा भाई मार दिए इनके दो दो चोभे। एसी वाले भाइयां काम खत्म हो गया था भाई, उन भाइयों को पेमेंट दे देता हूँ। ये भाई निकल लेते, तभी आ जाती है हमारी दो बहुत ही प्यारी बेटी भाई पड़ोस में तै। थोड़ी हाणी इनके साथ हांसा बोली बतलाई करते हैं। एक बेटी का ब्याह करा थोड़े दिन पहले, उस तै पूछते हैं भाई किसी के ससुराल ठाई तने। म्हारी बातचीत चाल रही थी, कारपेंटर भाई आ जाता झोला झंडी लेके, जिसने अपनी झांकी चढ़ानी थी। मखा लुगाइयो झांकी झुकी चढ़ाओ, इतने चाह तैयार कर दे, भाई ने चाह तो प्या देंगे। लुगाई ने तो चाह तैयार कर दे भाई, कारपेंटर भाई लग जाता अपनी कार्रवाई में, सारी झांकी पकड़ा देता हूँ। मखा भाई छांट लिए कौन सी किसके, भाई डैडी ने सारी एक जगह धर रखी, हमने नंबर नंबर कोन लिख रखे इन पे। अब कारपेंटर भाई लग जाता अपने काम में, छांट छूट लेता है खिड़कियों को, उसके बाद चोभे मारने लग जाता है। तभी लुगाई ने मेरे को बताया, बोला, "तू तो न्यू कह छोरी का ब्याह होया यार, छोरी का तो छोरा भी हो लिया।" मखा लुगाई, टेम का तो बेरा ए कोन पड़ता, मन्ने तो न्यू लागे जाणू काल ब्याह हुआ भाई, इतनी जल्दी मैं नाना भी बन गया। एक पान सा पत्ता देता हूँ भाई, पहली बार की मुंह दिखाई प्यारे दोते को। कारपेंटर भाई ने भी अपना काम निपटा दिया था। मैं पूछता हूँ कारपेंटर भाई से, मखा भाई साहब कै रुपये बन गए? बोला, "भाई जी जमा 100 रुपये दे दो।" 100 रुपया के साथ साथ बार बार धन्यवाद देता हूँ भाई को। फिर पड़ोसी भाइया ने रुक्का मार लिया, बोला, "भाई साहब आ जाओ, होक्का भर रखा।" मैं चला जाता हूँ भाइयों के साथ होक्का पीने के लिए। जमा 10 एक मिनट बैठा हूँगा भाई, माता जी का रुक्का आ जाता है, बोला, "भाई ये झांकी तले धर दी तने, उल्टी धर, वो उसे जगह पे, काल ने फिर चाहिएंगी, कित तै ल्यावेगा?" दोबारा चढ़ जाता हूँ घोड़ी के ऊपर भाई, सारे झांकी जंगले ओड़े धर दियो भाई, जड़ै हमारे डैडी जी ने रखे थे भाई। टाइम हो गया था शाम के 6 बजे का, हल्की हल्की भूख लग आई थी। ध्यान में आता, मखा लुगाई आम लेके आए थे, कड़े धर राखे? लुगाई ने बता दिए, बोले, "आम फ्रिज में धर राखे भाई।" फ्रिज में तै आम काढ़ के लाता हूँ, धो धा के, मखा माँ आज आम खावांगे। और माता जी का आम देख के जाडा चढ़ जाता है। माँ के बात होगी? बोला, "बेटा मन्ने तो सेध है, करड़ा काम बन जा, मेरे गेल तो आम खांदी है।" फिर भी ला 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 करके भाई एक दो आम तो माता जी ने खुआ ए देता हूँ। लुगाई ने रुक्का मारता हूँ, मखा आम धो राखे, आजा लुगाई। बोला, "ना मैं इब्बे कोनी आऊँ, मैं बस साफ सफाई में लाग रही हूँ।" तभी आ जाता अमेरिका तै फेसबुक वाले भैया फोन, बोला, "जी इस हफ्ते के आपके अगले विनर नीतीश माजरिया भाई 902 पॉइंटों के साथ।" सारे काम निपटाने के बाद लुगाई ने ही फुर्सत मिल गई भाई आम खाती। इसी के साथ आज का व्लॉग यहीं समाप्त करते हैं। सारे बाहण भाइयां ने अजीत राड़ भाई की राम राम।